जय जगन्नाथ बंधुगण आज आम जानिबा 17 डिसेम्बर 2021 शुक्रवार दिनर द्वादश राशिर राशिफल विषय एही दैनिक राशिफल चंद्रंको गोचर गणना को नहीं आधारित एवं चंद्रंको गोचर गणना आम जीवन रे बहुत प्रभाव पकई थाए। तो आसंतु सर्वप्रथमे जानिबा आजिर तिथि और राशि नक्षत्र विषय। आज होउची 17 डिसेम्बर 2021 शुक्रवार मार्गशीर शुक्ल पक्ष चतुर्दशी ओहरात्र। आज कृतिका नक्षत्र दिवा 11:19 गति रोहिणी नक्षत्र। आज वृषचंद्र ओहरात्र। आजिर पर्वोत्सव शिव चतुर्दशी उपवास और पाषाण चतुर्दशी। आजिर शुभ बेला प्रातः 6:14 रु 6:58 दिवा 7:42 रु 9:53 पर्यंत। आजिर राहु काल दिवा 10:21 रु 11:43 पर्यंत। आजिर सूर्योदय प्रातः 6:14। आजिर सूर्यास्त संध्या 5:10। आज बिछा राशिर घात चंद्र एवं बिछा धनु और मीन राशिर घात बार। आज बिरी खाइबा निषिद्ध। आज नवजात शिशुर वृष राशि। तो बंधुगण आसंतु जानिबा आजिर द्वादश राशिर राशिफल विषय। ता पूर्वरु आम चैनल को जो माने नुआ करी आछंती तळे थिवा लाल रंगर सब्सक्राइब बटन को दबाई आम चैनल को सब्सक्राइब करंतु ओ पाखरे थिवा घंटी बटन को दबाई ऑल रे सिलेक्ट करंतु काहेकि ना आमे अपलोड करिथिवा प्रत्येक वीडियो रो नोटिफिकेशन आपण सर्वप्रथमे पाई परिबे। तो प्रथमे जानिबा मेष राशि विषय। आपणक राशि द्वितीय भाव में चंद्रदेवंको गोचर कारण आपण आज कोनोसी विशिष्ट महत्वपूर्ण व्यक्ति सहित साक्षात करिवे जहा आपणक कार्यक्षेत्र अत्यंत सहायक सिद्ध हेब। आपण निज वाणी द्वारा समस्तंक प्रिय भाजन हेबे एवं आपणक वाणी और लेखनी रे मधुरता एवं आकर्षणर संचार हेब। उच्च अधिकारी आपणक कार्यक्षेत्र प्रशंसा करिवे। पारिवारिक जीवन रे हस खुशीर वातावरण लागी रहिब एवं जीवन साथी सहित संपर्क मजबूत हेबाकु लागिब एवं परस्पर मध्यरे उत्तम बुझाबणा रहिब। सान भाई भौणी मानक ठारू स्नेह पाइबे एवं सेमाने आपणको अनुसरण करिवे। प्रेम संबंध रे पूर्वरु रहिथिवा मतभेद दूर हेब एवं संबंध रे प्रगाढ़ता आसिब। आर्थिक स्थिति क्षेत्र रे पारिवारिक संपत्ति वृद्धि हेब एवं गृहर सुख सुविधा रे वृद्धि घटिब। किंतु कार्य व्यस्तता कारणरू किछि शारीरिक दुर्बलता अनुभव करिवे। सेथिपई खाद्यपेयर विशेष जत्न नियंतु। आज आपण गायत्री मंत्रर जप करंतु शुभ फल पाइबे। वृष राशि। आज आपणक राशि स्थान रे चंद्रदेवंको गोचर आपणक व्यक्तित्व और आकर्षण रे वृद्धि करिब। पूर्वरु लागी रहितबा समस्यार समाधान हेब एवं आपणक स्वभाव रे क्रोधर हानि घटिब तथा आपण चापरु मुक्ति पाइबे। वाणिज्य व्यवसाय क्षेत्र रे विशेष सफलता प्राप्त करिवे। कार्य क्षेत्र रे आपणक द्वारा करा जाइथिबा परिवर्तन भविष्यत रे आपणको लाभ प्रदान करिब। जीवन साथी सहयोग प्राप्ति हेब तथा संबंध रे प्रगाढ़ता आसिब। संतान संबंधित सुखद समाचार पाई मन रे प्रसन्नता अनुभव करिवे। पितांक सहयोग रु कार्य क्षेत्र रे आसुथिबा समस्त समस्या दूर हेब। किंतु गृहर वरिष्ठ सदस्यंक स्वास्थ्यावस्थार विशेष ध्यान रखंतु एवं जे कोनोसी निवेश पितांक परामर्श रे करंतु। अनावश्यक खर्च रे नियंत्रण बजाय रहिब किंतु दैनिक दिनचर्या रे व्यवधान देखा देई पारे। स्वास्थ्यावस्था सामान्य रहिब। आज आपण जे कोनोसी मंदिर रे नाली रंगर ध्वज दान करंतु शुभ फल पाइबे। मिथुन राशि। आपणक राशि स्थान रु द्वादश भाव में चंद्रदेवंको गोचर कार्यक्षेत्र रे किछि अवरोध उत्पन्न करिब। वाणिज्य व्यवसाय रे सामान्य क्षतिर संभावना रहिछि। सेथिपई आपणको नूतन कार्य प्रारंभ न करी लंबित कार्य समाप्त करिवार प्रयास करिबा उचित। असुरक्षित कार्यरु दूरे रुहंतु अन्यथा क्षतिर संभावना रहिछि। विशेषकर शेयर मार्केट आदि निवेशरु
ଦୂରେଇ ରହିବା ଉଚିତ। ପାରିବାରିକ ସ୍ଥିତି ସାମାନ୍ୟ ଚାପଗ୍ରସ୍ତ ରହିବ। ବିଶେଷ କରି କୌଣସି ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ ଏବଂ କୌଣସି ପ୍ରକାର ଆର୍ଥିକ ଦେବାନେବାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟଥା ଆପଣଙ୍କ କ୍ଷତିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କିନ୍ତୁ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ତ ସମସ୍ୟାରୁ ମୁକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସାମାନ୍ୟ ଦୁର୍ବଳ ରହିବ ତଥା ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିର ବିଷୟ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିବ। ଆଜି ଆପଣ ପକ୍ଷୀଙ୍କୁ ଦାନା ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କର୍କଟ ରାଶି, ଆପଣଙ୍କ ଲାଭ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଲାଭର ସ୍ଥିତି ଉତ୍ପନ୍ନ କରିବ। ପୂର୍ବରୁ ଫସି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟରେ ଗତି ଆସିବ ଏବଂ ଆକସ୍ମିକ ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ବାଣିଜ୍ୟ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ପୂର୍ବରୁ କରିଥିବା ପରିଶ୍ରମର ଉତ୍ତମ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ବ୍ୟବସାୟର ବିସ୍ତାର କରିବାରେ ଆପଣ ସକ୍ଷମ ହେବେ। କିନ୍ତୁ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତିତର୍କ ଓ ବାଦ ବିବାଦର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ମାତାଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ଏବଂ ମାର୍ଗଦର୍ଶନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ପରିବାରରେ ସୁଖଦ ବାତାବରଣ ଲାଗି ରହିବ ଏବଂ ଗୃହର ଛୋଟ ସଦସ୍ୟଙ୍କ ସହିତ ଉତ୍ତମ ସମୟ ଅତିବାହିତ କରିବେ। ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ବ୍ୟସ୍ତତା ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ନୂତନ ଉର୍ଜାର ସଞ୍ଚାର ହେବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ହେବାକୁ ଲାଗିବ, କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ ଯଥାସମ୍ଭବ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ସିଂହ ରାଶି, ଆପଣଙ୍କ ଦଶମ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ନୂତନ ଯୋଜନା କ୍ରିୟାନ୍ୱିତ କରିବାର ଅବସର ପ୍ରଦାନ କରିବ। ବ୍ୟବସାୟୀମାନେ ନୂତନ ରୋଜଗାର ଏବଂ ଉନ୍ନତ ନିଯୁକ୍ତିର ଅବସର ପାଇବେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସହକର୍ମୀ ଓ ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ରାଜକୀୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ବ୍ୟକ୍ତି ଆର୍ଥିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ଉପକୃତ ହେବେ ଏବଂ ବ୍ୟବସାୟରେ ଲାଭର ସ୍ଥିତି ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିଛି। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ପିତାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହେବ ଏବଂ କୌଣସି ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କାର୍ଯ୍ୟରେ ପିତାଙ୍କ ବିଶେଷ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ପରିବାରରେ ହସ ଖୁସିର ବାତାବରଣ ଲାଗି ରହିବ ଏବଂ ସନ୍ତାନ ନିଜ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଗୌରବାନ୍ୱିତ କରିବେ। ଆପଣ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ଭାବନାକୁ ସମ୍ମାନ କରିବେ ଏବଂ ପରସ୍ପର ପ୍ରତି ପ୍ରେମ ଭାବ ବଢ଼ିବ। ନୂତନ ଆୟର ସ୍ରୋତ ନିର୍ମାଣ ହେବ ଏବଂ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସୁଦୃଢ଼ ହେବାକୁ ଲାଗିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାରେ ଶ୍ୱାସ ସମ୍ବନ୍ଧିତ ରୋଗୀ ସାବଧାନ ରହିବା ଉଚିତ। ଆଜି ଆପଣ ଓಂ ବିଘ୍ନେଶ୍ୱରାୟ ନମଃ ମନ୍ତ୍ରର ଜପ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କନ୍ୟା ରାଶି, ଆପଣଙ୍କ ନବମ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର କିଛି ସମୟ ଧରି ଚାଲିଥିବା ଉତ୍ତେଜନାମୂଳକ ପରିସ୍ଥିତିରେ ଉନ୍ନତି ଆଣିବ ଏବଂ ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କ ସପକ୍ଷରେ ରହିବ। ସେୟାର ମାର୍କେଟ ଆଦି ଅସୁରକ୍ଷିତ କାର୍ଯ୍ୟରୁ ଆପଣ ଉପକୃତ ହେବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିବ ଏବଂ ରୋଜଗାର ପାଇଁ ପ୍ରୟାସ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି କିଛି ଉତ୍ତମ ଖବର ପାଇବେ। ପାରିବାରିକ ସମ୍ପର୍କରେ ରହିଥିବା ମନମାଳିନ୍ୟ ଦୂର ହେବ ଏବଂ ଆପଣ ମାନସିକ ଚାପରୁ ମୁକ୍ତି ପାଇବେ। ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସହଯୋଗରୁ ଆପଣ ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଆରାମ ପାଇବେ, କିନ୍ତୁ ମାତାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କର ବିଷୟ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ସାନ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସମର୍ଥନରୁ ଲାଭ ମିଳିବ ଏବଂ ସେୟାର ମାର୍କେଟ ଆଦି କ୍ଷେତ୍ରରୁ ଆକସ୍ମିକ ଧନଲାଭର ଯୋଗ ରହିଛି। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି କ୍ଷେତ୍ରରେ ସୁଧାର ହେବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିବ ଏବଂ ଅସ୍ଥାୟୀ ରୋଗରୁ ଆପଣ ମୁକ୍ତି ପାଇବେ। ଆଜି ଆପଣ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଉପାସନା କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ତୁଳା ରାଶି, ଆପଣଙ୍କ ରାଶି ସ୍ଥାନରୁ ଅଷ୍ଟମ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ହେତୁ ଆପଣଙ୍କୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ପଡ଼ିପାରେ, କିନ୍ତୁ ଆକସ୍ମିକ ଧନଲାଭର ଯୋଗ ରହିଛି। ସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କ ଯୋଗଦାନ ଆପଣଙ୍କ ପ୍ରଭାବ କ୍ଷେତ୍ରକୁ ବୃଦ୍ଧି କରିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ବିପରୀତ ପରିସ୍ଥିତିରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାର କ୍ଷମତା ଆପଣଙ୍କ ସହକର୍ମୀଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ପରିବାରରେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ମତଭେଦ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି, କିନ୍ତୁ ଆପଣ
निज बाणी कौशल समस्तंकु प्रभावित करिवे। जीवन साथी सहित संपर्क रे प्रगाढ़ता आसिब, किंतु पितांक स्वास्थ्यावस्थार विशेष ध्यान रखंतु। प्रेम संपर्क मानसिक शांति और सुख प्रदान करिब। आर्थिक क्षेत्र रे लाभ मिलिब एवं शुभ कार्य रे करा जाइथिबा निवेश आपणक लाभर स्थिति को द्विगुणित करिब। मानसिक चिंता स्वास्थ्यावस्था को खराब करिपारे। विशेष करी अनियमित रक्तचाप थिबा रोगी माने स्वास्थ्यावस्थार विशेष ध्यान रखंतु। आज आपण गोमाता को खाइबा को दियंतु, शुभ फल पाइबे। बिछाराशि आपणक सप्तम भाव रे चंद्रदेवंको गोचर आपणको इच्छाकृत सफलता प्रदान करिब एवं समस्त चैलेंज रो मुकाबिला करिबारे शक्ति प्रदान करिब। आपण कर्तृपक्षंक समर्थन पाइबे। जदि आपण भागीदारी रे कोनोसी कार्य आरंभ करिबा को योजना करूछंती ताहेले समय आपणक पई शुभ रहिछि। विद्यार्थी छात्र छात्री माने किछि नुआ शिखिबार अवसर पाइबे एवं पितामातांक आशीर्वाद सहित जे कोनोसी नूतन कार्य प्रारंभ करंतु सफलता पाइबे। किंतु संतानंक स्वास्थ्य ओ भविष्यत संबंधित चिंता आपणंकु व्यथित करिब। वैवाहिक दाम्पत्य जीवन सुखमय हेब। परस्पर प्रति थिबा भूल धारणा दूर हेबाकु लागिब। प्रेम जीवन रे मध्य संपर्क रे प्रगाढ़ता आसिब एवं आर्थिक स्थिति मजबूत हेबा सहित आंशिक लाभ पाई परिबे। राजकीय कार्य रे सफलता मिलिब तथा उदर संबंधित स्वास्थ्य समस्या मुक्ति मिलिब। आज आपण पितृलोकंकु तर्पण करंतु, शुभ फल पाइबे। धनुराशि आपणक राशि स्थान षष्ठ भाव रे चंद्रदेवंको गोचर आपणक अनावश्यक खर्च रे वृद्धि करिब। आपण निज बुद्धि एवं कौशल बल रे निज समस्त लक्ष्य को हासिल करिबारे सक्षम हेबे। आपणक किछि गुप्त शत्रु आपणक भावमूर्ति को नष्ट करिबार प्रयास करिबे, सेथि पई सावधान रहंतु। क्यारियर क्षेत्र रे उत्तम उन्नतिर संभावना रही एवं नूतन कार्य करिबार प्रयास करिबे। कार्य क्षेत्र रे स्थिति रे सुधार आसिब एवं सहकर्मी परामर्श रु आपण उपकृत हेबे। मातुल घर पक्षरु पूर्ण सहयोग और मार्गदर्शन प्राप्ति हेब, किंतु पारिवारिक कलहरु आपण दूरे रुहंतु, अन्यथा परिवार रे कलहर वातावरण लागि रहिब। प्रेम जीवन रे बाणीर कठोरता हेतु संपर्क रे फाट सृष्टि होई पारे, सेथिपई अनावश्यक वाद विवाद और जुक्ति तर्करु दूरे रुहंतु एवं स्वास्थ्यावस्थार विशेष ध्यान रखंतु। आज आपण वृद्ध लोकंकु सहाय्य करंतु, शुभ फल पाइबे। मकर राशि आपणक राशि पंचम भाव रे चंद्रदेवंको गोचर विद्यार्थी छात्र छात्री मानंकु शुभ फल प्रदान करिब तथा छात्र छात्री माने निजर समस्त लक्ष्य को पूरण करी पिता माता एवं गुरुजन को गौरवान्वित करिबे। आपणक सृजनशील दक्षता वृद्धि करिब। कला संगीत और साहित्य क्षेत्र जड़ित व्यक्ति प्रसिद्धि अर्जन करिबे एवं नूतन अवसर पाइबे। पारिवारिक परिवेश रे शांति सौहार्द्य लागि रहिब एवं जदि मातांक सहित कौनसी विवाद थाए ताहा दूर हेब। संतान पक्षर उन्नति आपण विशेष आनंद प्राप्त करिबे एवं संतान आपणक आज्ञार अनुपालन करिबे। भाई मानक सहाय्य रे आपणक समस्त कार्य सफल हेब। आर्थिक स्थिति मध्यम रहिब एवं आशातीत लाभ पाइबा पई व्यवसाय रे अधिक प्रयास करिवार आवश्यकता रहिछि। स्वास्थ्य अवस्था उत्तम अनुकूल रहिब, किंतु अत्यधिक धाँ दौड़ा और कार्य व्यस्तता कारणरू थकापन अनुभव करिबे। आज आपण बजरंग बाण पाठ करंतु, शुभ फल पाइबे। कुंभ राशि आपणक राशि चतुर्थ भाव रे चंद्रदेवंको गोचर आपणक पई किछि मानसिक अशांति प्रदान करिब। आपण व्यवसाय एवं व्यवसायर भविष्यत विषय रे सामान्य चिंतित रहिबे। व्यवसाय रे किछि आर्थिक क्षति हेबार संभावना रहिछि। मानसिक चिंता आपणक बाणी रे कठोरता उत्पन्न करिब, जहा आपणक वृत्तिगत क्षेत्र पई
କ୍ଷତିକାରକ ହୋଇପାରେ। ସେଥିପାଇଁ ସହକର୍ମୀ ମାନଙ୍କ ସହିତ ନିଜ ବ୍ୟବହାରର ବିଷୟ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ, ଅନ୍ୟଥା ଆପଣଙ୍କ ଭାବମୂର୍ତ୍ତି କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ହୋଇପାରେ। ମାତାଙ୍କ ସହିତ କିଛି ବାଦ ବିବାଦର ସମ୍ଭାବନା ରହିଛି, କିନ୍ତୁ ପିତାଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ଏବଂ ସମର୍ଥନ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଲାଗି ରହିବ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କରେ ପ୍ରଗାଢ଼ତା ଆସିବ ଏବଂ ପ୍ରେମ ଜୀବନରେ ମଧୁରତାର ଭାବ ରହିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସାମାନ୍ୟ ରହିଛି ତଥା ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ମାନସିକ ଚିନ୍ତା ଆପଣଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାର କ୍ଷମତାକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ, କିନ୍ତୁ ଯାନବାହନ ଚଳାଚଳରେ ବିଶେଷ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ହନୁମାନ ଚାଳିଶାର ପାଠ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ମୀନ ରାଶି, ଆପଣଙ୍କ ତୃତୀୟ ଭାବରେ ଚନ୍ଦ୍ରଦେବଙ୍କ ଗୋଚର ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କୁ ଖୁସି ପ୍ରଦାନ କରିବ। ଆପଣଙ୍କ ରାଜନୈତିକ ବର୍ଚସ୍ୱରେ ବୃଦ୍ଧି ହେବ ଏବଂ ଆପଣ ହାତରେ ଥିବା ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକୁ ଦକ୍ଷତାର ସହିତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିବେ। ବ୍ୟବସାୟୀ ବର୍ଗଙ୍କ ପାଇଁ ଏହି ସମୟ ନୂତନ ଯୋଜନା କ୍ରିୟାନ୍ୱିତ କରିବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ସମୟ। ଆପଣ ନିଜ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରକୁ ସଫଳତାର ସହିତ ବିସ୍ତାର କରିବେ। ପରିବାରର ସୁଖ ଏବଂ ସମୃଦ୍ଧତା ପାଇଁ ଆପଣ ଖର୍ଚ୍ଚ କରିବେ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ସମର୍ଥନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବିଦେଶରୁ କିଛି ଭଲ ଖବର ପାଇ ପ୍ରସନ୍ନତା ଅନୁଭବ କରିବେ। ବଡ଼ ଭାଇମାନଙ୍କର ବିଶେଷ ସମର୍ଥନ ଆପଣଙ୍କ ଅଗ୍ରଗତିର କାରଣ ହେବ, କିନ୍ତୁ ପିତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆର୍ଥିକ କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରଗତି ହେବ, କିନ୍ତୁ ପାରିବାରିକ ଖର୍ଚ୍ଚରେ ବୃଦ୍ଧି ଆପଣଙ୍କୁ ମାନସିକ ଚିନ୍ତିତ କରିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିଛି। ଆଜି ଆପଣ ମାତା ସନ୍ତୋଷୀଙ୍କ ଉପାସନା କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ଦ୍ୱାଦଶ ରାଶିର ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଲାଇକ୍, ସେୟାର ଓ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଏହିପରି ନିତିଦିନ ନିଜ ରାଶିଫଳ ବିଷୟରେ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଓ ପାଖରେ ଥିବା ଘଣ୍ଟି ବଟନକୁ ଦବାଇ ଅଲ୍ରେ ସିଲେକ୍ଟ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।